सुनो रे गुड्डू लोग, काली तो हरेली तिहार है, तो सभी लोग अपने अपने घर से मेरे लिए रोटी लेके आना। सब झन घर के रोटी ला तैं का करबे मैडम? खाऊंगी रे, अउ क्या करूंगी? एतका रोटी म तो पोकर्री धर लिही मैडम। तो क्या हुआ गुड्डू, साल भर में एक घाव तो तिहार आता है, गोली दवाई खा लेंगे। त अइसे करबो ना मैडम, रोटी के संगे संग पेचिस के गोली धर के घलो आ जाबो। तब तो बनिच जाएगा, इधर पोकर्री धरेगा, उधर गोली खाऊंगी, तहाँ ठक ले मार जाएगा। तुंहर घर म रोटी पीठा नइ बने का मैडम? हमारे घर में आनी बानी का रोटी बनता है ठेलका, लेकिन मिठाता एको कन नहीं है। त का निपोर रोटी बनाथा मैडम, मिठाबे नइ करे त? अरे, आजकल मेरे दाई का आँखी थोड़ा ऊंचा दिखता है ना गुड्डू, तेकरे ले। त आँखी से रोटी के का कनेक्शन हे मैडम? अरे, आँखीच का तो खेल है बेटा कल्लू। नुनछुर रोटी में एक गाड़ा शक्कर को ओंक देती है और मीठा रोटी में नून को भक भक ले डार देती है। जौहर हे मैडम तोरो दाई ह ईमान से। अरे, ओखर इलाज विलाज करावा ना त मैडम। ये दे, छुट्टी का घंटी बाज गया। चलो अब जाओ घर, बने तिहार मनाना और मेरे लिए कोरी खैरखा रोटी लेके आना, ठीक है गुड्डू लोग? सजना हे मोला डउका के लिए, सजना हे मोला हरेली के लिए। मउहा पियइया ओ, जरा जरा से ढार दे, जरा जरा से, अरे ढार दे ना वो। ए दे, फेर तुंहर चालू होगे ना तिहार बार के। आज हरेली तिहार हरे, कोई दारू मउहा नहीं चलना है, बता देत हूँ। अरे मैं तो बस गाना गावत रहेंव वो। अब एला थोरी पता हे, मैं एक क्वार्टर मार डारे हों ते ह। का बरबरात हस जी? अरे कुछु नइ कहे हंव। चल तो घुंच दोती, महू ला तैयार होय दे। 10 घंटा ले मेकअप करत हस, तेमा ले बेंदरीच कस दिखत हस। बेंदरी कस दिखत हस करत हे, चमगीदरी कस दिखत हंव जी। हाँ, त चमगीदरी कस नइ दिखबे, त का कैटरीना कैफ कस दिखबे? तुंहर तो मनेच नइ आय जी कुछु ह। अपने भलुआ कस मुँह ला बने संवार लेवा। अरे लाखों में दीवाने हैं हजार, अरे लाखों में दीवाने हैं हजार, और आज है हरेली का तिहार। त चीला खाएंगे और गेड़ी चढ़ेंगे यार। कइसे कल्लू? हव यार। बाबू, मोर गेड़ी कहाँ हे गा? नइ दिखत हे। ये दे, हर साल एखर गेड़ी गंवा जाथे, फेर तहाँ बनाय ल कही। बना दिहा न त जी, मोर राजा बेटा बर। रोज रोज थोरी चढ़ही, है ना बेटा? हव मोर दाई। हव मोर दाई करत हे, हर साल गेड़ी ल गंवा डारथस बे। अउ कइसे रे कल्लू, तोरो करा गेड़ी नइ हे का रे? मोर गेड़ी ला तो पउर साल गरुआ चगल दिस गा। आय, गरुआ चगल दिस? अइसे कइसे गरुआ चगल दिस रे? ले न गा, सवाल जवाब ला कोनो दिन करत रबे, अभी गेड़ी ला बना। का बतांव रे एखर हर साल के गेड़ी ला? ले, बनात हंव। हे मोर नांगर देवता, हे रांपा, हे कुदारी, बने चुक चुक ले खोजिहा मोर बर सुवारी। जय हो मोर हंसिया के बेंट, एसो महू ला बना दे ना बड़खा सेठ। जय हो मोर 33 कोटि देवी देवता, जय हो, जय हो, जय हो। तुंहर पइयां लागंव दाई ददा हो। ये ददा रे, तैं तो आज भारी भक्त बने हस बे बेलमुड़िया, का बात हे? बने ला परथे रे मोर भाई, बने ला परथे। तैं तो अभी ले भगवान करा सुवारी मांग डारत हस रे भाई। अभी ले कहे रहूं तभे ठीक रही भाई, बाद म भगवान घलो भुला जाही त मरना हो जाही। अरे, तैं टेंशन झन ले भाई, तोला एक नंबर के करिया डौकी मिलही। ये दे, कर देहे ना फेर छोटे बात। अरे डौकी होगा करिया तो कोई गम नहीं, अरे डौकी होगा करिया तो कोई गम नहीं। रा भाई, थोकन कुला खजुवावत हे। हाँ, चल बे, चल ओती गेड़ी खेलबो। सब संगी मन अगोरत हे। अरे रुक ना भाई, सुन तो ले पूरा मोर शायरी ला। तैं रहन दे रे मोर भाई, अउ कोनो दूसर दिन सुनाबे। चल अभी गेड़ी खेलबो। हाँ हाँ, रुको ना त यार, मेरे गेड़ी ला लान दव। हाँ ठीक हे त, जा जल्दी लेके आ। ये दे, चलो अब। दारू पिए के ना भाई, तीन ठन फायदा हे। आय, दारू पिए के फायदा घलो होथे? मैं तो नुकसान बस सुने रहेंव भाई। अबे ओला नुकसान नहीं, नुस्कुसान, नुसुकान, नुकसान कथे बे। त फायदा का हे भैया? देख, पहली फायदा ये है कि दारू आदमी ला अंग्रेजी गोठियाय ला सिखा देता है। Yes, yes, to the principal, I beg to say that I am suffering from fever, यही वाला ना, हाँ? अबे अंग्रेज के नाती, दूसरा फायदा ला तो सुन। हाँ भैया, हाँ, हाँ, बता, बता। दारू पिए के बाद आदमी शेर बन जाथे। भले कतको बड़े गलती करे रहे, धाक से गोठियाही। You are absolutely right भैया। हाँ, अउ तीसरा फायदा सुन, कहूँ डौकी तीर म दारू पी के जाबे अउ चिल्ला के कबे, "ए डौकी, मोला 50 रुपया चाही दारू पिए बर, अभी के अभी।" तुरंत गठियाए अचरा के पैसा ह छूटथे भाई। मतलब भौजी ला चमका के रखे हस भैया। ए दे बे, ए करा तो मस्त हे बे, ई करा गेड़ी खेलबो चला। हाव बे, मस्त हे। फेर ए जगह तो दरुहा मन बइठे हे यार, ए जगह नइ खेलन गा हमन, चला अंते जाबो। कोन हे हमला दरुहा कथे रे धुनो? ओ दे, ठेलका ह तो ए भैया। कस बे ठेलका, तोला हमन दरुहा कस दिखथन का बे? वाह, अब दरुहा ला दरुहा नइ कही, त का महापुरुष कही? साले टूरा, एक बित्ता के नइ हस, एक थपड़ा मारहूं ना, त पानी घलो नइ मांगबे। अरे पानी मांगे के जरूरत नइ हे गा हमन ला, हमन पी के आ गे हन। तैं कोन हरस बे? चिंगरी म झोर मांगत हस। देख कका, जादा दारू झन पिए कर गा, एकर से कोई फायदा नइ होय, केवल नुकसान ही नुकसान हे। पी के घर जाबे अउ घर म झगरा मताबे, बाहर किंजरबे त चार झन से मार खाबे, आखिर म नाली झोरखा म जाके झपाबे, अउ अतको म मन नइ भरही त डौकी लइका ला गदागद मारबे। You are absolutely right भाई। देख कका, दारू से घर बेचा जाथे, घर के जम्मो बर्तन भाड़ा बेचा जाथे, अउ फेर घर के लोग लइका मन दाना दाना बर तरस जाथे। तेकरे सेती कहत हंव कका, दारू झन पिए कर कहिके। तोर बाप के पैसा के दारू पियत हंव का बे? तोर बाप के पैसा के? नहीं कका, तैं अपनेच बाप के पैसा के पियत हस। एकर बाप तो एक नंबर के चिट्टहा हे, कंजूस, मक्खी चूस। झुमरू भैया, ठेलका ठीक कहत हे गा, आज ले दारू वारू नइ पियन, बहुत नुकसान होथे सही म। अबे, अबे तहूँ एकर बात म मोहा गे का बे? त मैं ह अकेला का निपोर ल पीहूँ, आज ले महूँ दारू बंद। गौकिन भैया। ईमान से भाई, तोर चिथरा चड्डी के कसम। कोन रद्दा म दारू शीशी ल फेंके हे रे? मारहूँ सारा ला। मैं छत्तीसगढ़िया टूरा हूँ रे, कोन मोला का कही रे? अरे मुख्यमंत्री करा पहुँच हे मोर, वोट मांगे घानी पाँव परे आथे मोर ह। कइसे बे ठेलका, अभी तो भारी भाषण देत रहे बे, तोर ददा ला संभाले नइ सकत हस, अउ एती हुसियारी मारत रहेस बे। ये ददा, रुक रे साले टूरा, बतात हंव तोला। ये ददा, भागा रे।